भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार कलाकार भाई अंकुश राजा एगो गाना लाइल बा मार्केट में जौन गाना के नाम ह पढ़म हम कॉलेजिया, जेकरा में उनकर साथे पढ़े जात रही आस्था सिंह। हाँ भाई, एकरा में फ्री डांसर बाड़ी आस्था सिंह। पीछे दिन भी अंकुश राजा के जौन गाना ही रहे ओकरा में फ्री डांसर आस्था सिंह। लेकिन इ गाना के लिखे बड़े बोस रामपुरी अंकुश राजा के बहुत गाना लिख के दिले बड़े, बहुत हिट मार्केट में अंकुश राजा के गाना बाढ़। इ गाना के म्यूजिक डायरेक्टर बड़े विक्की बॉस। हम बात कर ली इ गाना कौन लेवल से आई बा, समझ कि कंपनी से आई बा डेंजर म्यूजिक से, डेंजर म्यूजिक कंपनी से आई बा अंकुश राजा के गाना। एक बार इ गाना तू भैया जरूर सुनी हो, एक बार सुन के अपन ओपिनियन अपन कमेंट में बता दी हो कि गाने कैसन लागता। कैसे कि अंकुश राजा के आवाज़ बहुत अच्छा लागेला। भक्ति इनकर गाना सुनबा तो भाई दीवाना हो जीवा। इनकर लोकगीत भी बहुत अच्छा लागेला। इनकर में फ्री डांसर बड़ी आस्था सिंह आजकल नाम के मोहताज नहीं। कैसे कि इनकर जो आधा बा जौन स्टाइल बा बहुत कलाकार के पसंद आवता। कैसे कि पावर स्टार पवन सिंह के साथे आस्था सिंह के बहुत हिट गाना बाटे। अंकुश राजा के साथ लगातार काम कर रहा बड़ी गाना आवता है डेंजर।